भतार चाहिए हो। तो बताओ ए ननदो कैसन भतार चाहिए हो। मिक्स बाय विपिन रस्तोगी। भतार चाहिए हो। तो बताओ ए ननदो कैसन भतार चाहिए हो। कितना ले रिश्ता के कइलो इग्नोर हो। लागे ससी दिलवा में बट के हुआ रो। स्टार चाहिए हो। चाहिए हीरो जीरो की फिल्म स्टार चाहिए हो। तो बताओ ए ननदो तो बताओ ए ननदो कैसन भतार चाहिए हो। तो बताओ ए ननदो कैसन भतार चाहिए हो। बोलो कोना किस्म के तोहे जोड़ीदार चाहिए हो। तो बताओ ए ननदो तो बताओ ए ननदो कैसन भतार